अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ में भली कार माया ग़ज़ाल आबरू। सभ खां पहिरियां हिकु नज़र हेडलाइंस ते। ईंदड़ आम चूंडूं अगस्त 2023 में थींदियूं। इमरान ख़ान अगस्त 2023 ताईं सुकून करे ऐं इंतज़ार करे। इतलात वारी वफ़ाक़ी वज़ीर मरियम औरंगज़ेब इमरान ख़ान सां ॻाल्हियुनि खां इनकार करे छॾियो। संदसि चवणु आहे त तव्हां तयारी पुलिस एहलकारनि जा मथा फाड़ण जी कई हुई। तव्हां हाणे चूंडुनि जो इंतज़ार कयो ऐं वधीक ॾफेड़ पैदा न कयो। लॉन्ग मार्च दौरान पीटीआई कारकुननि ते तशद्दुद ऐं शेलिंग करण ते आईजी पंजाब, आईजी इस्लामाबाद समेत पुलिस ऑफिसरनि खिलाफ़ एफआईआर्स दाख़िल कराइण लाइ सूमर ते सुप्रीम कोर्ट में पिटीशन दाख़िल कराईंदासीं। पीटीआई चेयरमैन इमरान ख़ान जी पेशावर में प्रेस कॉन्फ्रेंस। संदसि चवणु आहे त कारकुननि ते तशद्दुद वारे मामले खे हर फोरम ते उथारियो वेंदो। हुकूमत पुरअमन एहतजाज खे चिथण जी कोशिश कई, पंहिंजी जान कुर्बान करे छॾींदुसि, पर इम्पोर्टेड हुकूमत खे कॾहिं क़बूल न कंदासीं। असां ॿीहर मुकमल तयारी सां इस्लामाबाद ईंदासीं। सुप्रीम कोर्ट में जजिस की मुक़ररी के मामले ते जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा चीफ जस्टिस के ख़त लिखी छॾियो। ख़त में जस्टिस काज़ी फ़ाइज़ जो चवणु आहे त पाकिस्तान बार ऐं सुप्रीम कोर्ट बार समेत जुडिशल कमीशन के मेंबरनि केतिराई भेरा रूल्स में तरमीम जो मुतालबो कयो। जजिस की मुक़ररी में सीनियरिटी, मेरिट ऐं क़ाबिलियत खे ॾिठो वेंदो आहे, पर सुप्रीम कोर्ट में सिंध हाई कोर्ट के चीफ जस्टिस ऐं ॿियनि सीनियर जजिस की जगह ते जूनियर जजिस के मुक़रर कयो वियो। अॻूणे चीफ जस्टिस साकिब निसार इहो चई जूनियर जजिस मुक़रर कया त सीनियर जज पाण नथा अचणु चाहिनि, पर सीनियर जजिस साकिब निसार जी ॻाल्हियुनि जी तरदीद कई। सीनियर जजिस जे पाण न अचण जी ॻाल्हि करे साकिब निसार मकारी कई। अॻूणे चीफ जस्टिस गुलज़ार अहमद बि सीनियर जजिस खे नज़रअंदाज कयो। जुडिशल कमीशन रूल्स में तरमीम लाइ क़ाइम कमेटी जी अॼु ताईं का राय न आई आहे। जुडिशल कमीशन जो इजलास इन कैमरा न हुजणु घुरिजे। 40,000 खां घटि पघार खणंदड़नि खे वज़ीफ़ो ॾिनो वेंदो। 2,000 रुपयनि जो वज़ीफ़ो ईंदड़ महीने जून में मिली वेंदो। घर जी सरबराह औरत 786 ते पंहिंजे सुञाणप कार्ड जो नंबर उमाणे हिन स्कीम ज़रिए 8 करोड़ 40 लख माण्हुनि खे वज़ीफ़ो ॾिनो वेंदो। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर मिफ्ता इस्माइल जी प्रेस कॉन्फ्रेंस। संदसि चवणु आहे त 26 मई ते पेट्रोल जा अघ वधाया आहिनि। मुनासिब न आहे त 1 जून ते वरी क़ीमतूं वधाइजनि। बिजली जे अघनि में वाध बाबति अञा ताईं का बि समरी नाहे आई। IMF सां निजकारी बाबति के बि ॻाल्हियूं न थियूं आहिनि। IMF सां स्टाफ लेवल जो मुआहिदो जून ताईं थी वेंदो। मुआहिदे खां पोइ पैसा मिली वेंदा। IMF खे $5 अरब जो चयो आहे। उमेद आहे त $4 अरब थी वेंदा। हिन ई माली साल में $1 बिलियन खां वधीक डॉलर्स आलमी बैंक खां मिली वेंदा। एशियाई तरक़ियाती बैंक खां बि पैसा मिली वेंदा। तेल जा अघ ख़ुशीअ सां न वधाया आहिनि। आलमी मंडी में क़ीमतूं वधियूं हुयूं। हिन हफ़्ते चीन मां माली पैकेज जी सुठी ख़बर मिलंदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी हिदायतुनि ते यूटिलिटी स्टोर्स ते अटो सस्तो कयो वियो। 10 किलो अटे जे थेले ते 90 रुपया ऐं 20 किलो जे थेले ते 180 रुपया घटिताई कई वई। यूटिलिटी स्टोर्स ते 10 किलो अटे जो थेलो 490 रुपयनि मां घटिजी 400 रुपया कयो वियो। 20 किलो वारो थेलो 800 रुपयनि में दस्तियाब हूंदो। नोटिफिकेशन जारी। ऐं हुकूमती इतिहाद नेब चेयरमैन लाइ सुप्रीम कोर्ट जे अॻूणे जज जस्टिस रिटायर्ड मक़बूल बाक़िर जे नाले ते इतफ़ाक़ करे वरितो। ज़रियनि मूजिबि नून लीग, PP ऐं ॿियनि इतिहादी जमायतुनि विच में नई नेब चेयरमैन जे नाले ते सलाह मशवरा थिया। नए चेयरमैन लाइ जस्टिस रिटायर्ड मक़बूल बाक़िर जो नालो हुकूमती लिस्ट में सरे फ़हरिस्त आहे। ज़रियनि मूजिबि जस्टिस रिटायर्ड मक़बूल बाक़िर जो नालो आसिफ अली ज़रदारी ऐं शहबाज शरीफ़ विच में थियल मुलाक़ात दौरान ग़ौर हेठि आयो।